पंज मुहर्रम अल हराम शहादत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे सिलसिले में रेस यूसुफ लगारी पारां संदसि रिहाइश गाह ते बसिलसिला शहादत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे हवाले सां मजलिस अज़ा कोटाई वई। मजलिस अज़ा खे ख़िताब कंदे पाकिस्तान जे नामयार मुक़र्रर अल्लामा अख्तर अली मशहदी चयो त करबला जे मैदान में हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं संदसि जानिसार इस्लाम जी सरबुलंद लाइ पंहिंजी जानिन जो नज़रानो ॾेई इस्लाम जी बका क़ाइमु कई। असांखे संदन जी ॾसियल राह ते हलणु घुरिजे त दुनिया ऐं आख़िरत जी कामयाबी आहे। जॾहिं त मजलिस दौरान सावें आज़ादारनि पारां करबला जे शहीदनि खे लुड़कनि ऐं सुॾकनि जी भेटा पेश कई वई। अल्लामा अख्तर अली मशहदी मोमिननि के फ़ज़ाइल ऐं मसाइब बयान किया। मसाइब दौरान हज़ारे शिया मोमिनीन ज़ारो क़तार रोईंदे करबला जे शहीदनि खे पुरसो ॾिनो। मजलिस अज़ा में शिया उलमा से ज़ुल्फ़िकार अली शाह, अरसलान खान लगारी, शाहरुख खान लगारी, साईं मुबीन कायम खानी समेत झॾो ऐं भरपासे जे समय माण्हुनि शिरकत कई।